साढ़ी मां 12 साल दे बच्चे गी तिलक लांदी, "चल भाई बार्डर पर, तेरे आस्तै दो जगह न, जां वीर गति लै आयां जां जित्ती आयां।" हां। होर दित्ता कोई सानूं कोई निं। गुरु गोबिंद सिंह ने उ'नें बच्चें गी केह् आखेआ? उ'नें इ'यै आखेआ, "मी जां तुआढ़ी उत्थै वीर गति चाहिदी, जां में तुसें अपनी जित्त गै।" होर ते निं किश आखेआ। एह् चीजां जेह्ड़ियां ना, ओह् साढ़ी कौम च लुप्त होई गेइयां, खत्म होई गेइयां। ते इस गल्ला अस चाह्न्ने आं कि नेईं, अपने आप गी त्यार करो। अस उ'ऐ, साढ़े अंदर बिस उ'ऐ, जनून उ'ऐ, लेकिन उस जनून गी पैदा करने आह्ले निं हैन। बिल्कुल, एह् प्रॉब्लम ऐ। एह् आई गेआ तुसें, में राजपूतें दी जेह्ड़ी गल्ल सनाई ऐ। अस बेसिकली मध्य प्रदेश दे, में साबत करी सकना, एह्दे पर लिखे दा ऐ। ठीक, ठीक। अस अग्निकुल च पैदा होए दे आं। अच्छा, एह् क्योंकि अग्निकुल जेह्ड़ा बंदा पैदा, बड़ा तपशी होंदा, गर्म होंदा, क्योंकि ओह्दे अग्गें अग्ग होंदी ऐ। ठीक। इस गल्ला अस उस कुल च आं। हून तुस आओ कुसै पर,